बिहार हो, टारगेट भइल बिहार हो। भइल जाता भाई बिहारी तमिल के शिकार हो। भइल जाता भाई बिहारी तमिल के शिकार हो। कसबली जहा के बचाई कैसे के केहू अब बाहर कमाई हो। चिरग पासवान ली जाके बचाई कैसे के केहू अब बाहर कमाई। मजबूरी में सब जाता कमाए, बिहार में अब रोजगार कहवा गइल बड़ा सबे, कहवा गइल बड़ा सबे मोदी जी सरकार हो। मोदी जी सरकार हो। भइल जाता भाई बिहारी तमिल के शिकार हो। भइल जाता भाई बिहारी तमिल के शिकार हो। कितना के गोइल सुहागऊ जराइल